ओर्मारिन जोहार, जय आदिवासी। इन्ना नाम ओन्टे खास कत्था कमओत। आद हिके धर्मांतरित ईसाई आदिवासी अरा जनजातीय रूढ़ी, परंपरा अरा संस्कृति। नाम अख़दत का भारत ही उर्मी कोंड़ा नू आदिवासी ख़ोंड़हा रई। आ मेसे नुम ओन्टे ख़ोंड़हा ही नामे हिके उराँव जनजाति, आद नम्है कुँड़ुख़ जनजाति हिके। कुँड़ुख़ जनजातिर एकसन एकसन रअनर अदिन हूँ नमा गे अख़ना रई। कुँड़ुख़ जनजातिर छत्तीसगढ़, झारखंड, मध्य प्रदेश, बिहार, ओडिशा, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, असम, अंडमान निकोबार द्वीप समूह अरा भारत ती बहरी नेपाल, बांग्लादेश, भूटान अबड़ा अबड़ा नू रअनर। उराँव जनजातिर गही अपना जनजाति भाषा, संस्कृति, सामाजिक परंपरा अरा रूढ़ी प्रथा रई। कटिक सौ साल मुन्धुआ रे उराँव आदिवासिर तम्है स्वेच्छा ती ईसाई धरम नन अपनाचर। अक्कुन तीसरी चौथी पीढ़ी ईसाई धरम नन मनआ लगी। कुँड़ुख़ आदिवासिर ही भाषा कुँड़ुख़ हिके। भाषा विज्ञान ही ख़न्न तेरे होले ईद द्रविड़ भाषा परिवार नू बरई। ई कुँड़ुख़ भाषा ही अपना लिपि रई, एकदन की तोलोंग सिकी बअनर। कुँड़ुख़ भाषन नेपाल नू दूसरा अड्डा अरा झारखंड अरा पश्चिम बंगाल नू दूसरा अड्डा चिच्चका रअनर। अक्कु सवाल बरई कि ईसाई धरम मनऊ आदिवासिर कुँड़ुख़र आर गही अक्कुन ता पीढ़ी आदिवासी संस्कृति अरा परंपरन मनआ लगी का मला? लगे नाम अदिन अख़ोत। छोटा नागपुर राजी अरा सुरगुजा, जशपुर, उदयपुर रियासत नू बेल्जियम ता कैथोलिक अरा जर्मनी ता प्रोटेस्टेंट मिशनरीर आदिवासिर ही मझी नू ईसाई धरम ही प्रचार नंजर। एन्देर धरम प्रचार नंजका ख़ोख़ा का क्रिस्तान मंजका ख़ोख़ा इस्ता आदिवासिर बेल्जियम ता बेसे का जर्मनी ता का इटली ता संस्कृतिन मनआ हेलरर। एन्देर are Dutch, French, Germany या इतालवी भाषा बआ हेलरर। एन्देर आर जुइरिंग, डांसजे, बालफोक, फ्लायटर, जुई फ्लायटर, टार्नटेला, पिजिका या साल्टारेलो नालना पाड़ना नालनर। नाम एरदत का इस्ता ईसाई उराँव आदिवासिर गही भाषा गा कुँड़ुख़ दिम हिके। इदी ही अलावा आर नागपुरिया, सादरी, सुरगुजिया, उड़िया अरा मने रकम ही भाषा बअनर और एसन रअनर अस्ता भाषन हूँ आर मानिम सिखिरनर। एका बारी आदिवासिर सिखिरनर पढ़नर, आ बारी आर कटिक हिन्दी कछनखरनर, और एका बारी और बग्गे सिखिरनर पढ़नर, आ बारी आर अंग्रेजी भाषा हूँ कछनखरनर। पहें अंग्रेजी भाषा नम्है ख़ोंड़हा नू ईद प्रचलित मल्ला, इदिन मल नखरनर आलर। यूरोपियन मिशनरीर इसन बरचर की जब तम्है धरम प्रचार नना लगियर, ख़ने आर इस्ता कुँड़ुख़ारिन तम्है भाषन मल सिखाबाचर। Are Dutch, French, Germany का अंग्रेजी भाषारिन मल सिखाबाचर। पहें आर खुद कुँड़ुख़ भाखा सिखरअर की आर गने आर कुँड़ुख़ नुम नखरआ लगियर। अबड़ा ईसाई मिशनरीर कभी भी तम्है देश, तम्है राजी का तम्है पश्चिमी संस्कृतिन इस्ता आदिवासिर मइय्याँ कहियो मल थोपचर। पहें अबड़ा आ जे मिशनरी रहचर, आर इस्ता आदिवासिर ही भाषान किम अदिन आर लिखचर पढ़चर, अरा इस्ता भाषा, इस्ता संस्कृतिन आर आगे बढ़ाबाचर। कुँड़ुख़ार ही मझी नू ओन्टे टोटेम का गोतर उइना ही परंपरा रई। आम तौर ती आर तम्है गोतर नन पशु पक्षी का इंजो, का नेर्रे, का मन मास, का इबड़ा ता खनिज, अबड़ा ही नामे ती आर तम्है गोतर नन उइनर, अक्कुन हूँ आर उइया लगनर। औंगे अक्कुन हूँ कुँड़ुख़ आदिवासिर जे क्रिस्तान धरम नू रअनर आर हूँ अक्कुन अक्कु गूटी तम्है जनजाति तम्है गोतोर नन बछा बचका उइकर रअनर। अदिगे आर हूँ गोतोर उइनर लकड़ा, टोप्पो, एक्का, कुजूर, केरकेट्टा, तिरकी, किंडो, बाड़ा, मिंज, बरवा, बखला, ख़ाख़ा, एन्ने गोतोर आर अक्कुन गूटी उइतेम रअनर। ईसई धरम मनु कुँड़ुख़र तम्है नामेन यूरोप ता मिशनरीर बेसे मल उइनर, एकासे का यूरोप ता मिशनरीर ही, आर ही गोतोर मनी हॉफमैन, लीबन्स, नागन, बेर्जे, दिग्राइस, कैम्पियन, गोसनर, एन्ने आर ही गोतोर मनी। पहें इस्ता मिशनरीर एन्ने गोतोर इस्तारिन उइया गे मल बाचर। कुँड़ुख़ आदिवासीर ख्रिस्तान मंजका ख़ोख़ा हूँ आर तम्है पुरखर ही सिखाबाचका नालना तोकना पाड़ना बेचनन आर उइकम रअनर। अक्कुन भारत नू शिकार नू प्रतिबंध मंजा केरा, ख़ने ती फग्गु शिकार बेचा गे मल कानर, पहें आर फग्गु डंडिन पाड़नर, फग्गु नाच नालनर। अरा इसन ख्रिस्तान मंजका ख़ोख़ा आर सरना सरहुल पूजा मल नन्नर, पहें पुरखर ही सिखाबाचका बेसे सरहुल डंडी नू, सरहुल नाच नू, अदिन आर नालनर, ख़द्दी नालनर, जेठे महीना नू आर जेठवारी, टुंटा, धुड़िया, अबड़न नालनर, असाढ़ महीना नू आर असारी डंडिन पाड़नर, रोपा डंडिन पाड़नर, और गोंदली कुटकी गुट्ठी पानी ख़ने आर गोबहा पुनी परब मन्नर, अदी ख़ोख़ा नू आर पुना ख़ेसबरई ख़ने आर तुसगो परब मन्नर, अदी ख़ोख़ा नू आर करम पूजा गा मल नन्नर, पहें करम डंडिन पाड़नर, अरा करम पुरखर ही सिखाबाचका बेसे नालनर पाड़नर। करम नालना तोकना हूँ मने रकम ही मनी, एकासे का चाली, ठड़िया, लुझकी, रीझ, अड़झो, थपड़ी, पाटा करम, इबड़ा इबड़ा। तो एन्नेम बेसे कुँड़ुख़र जे ख्रिस्तान धरम मना हेलरर पहें आर तम्है परंपरा संस्कृति ता चीजन आर मल अम्बियर, आर अदिन असन होते केरर। और दूसर कत्था हिके कि कुँड़ुख़ परंपरा का आदिवासी परंपरा नू ओन्टे प्रथा रई, पाहियर बरनर ख़ने खेड्डन नोड़नर। कुँड़ुख़ आदिवासीर ख्रिस्तान मंजका ख़ोख़ा हूँ आर पाहियर बरनर का बेंजा पाही मनी, ख़ने असन ढेर बग्गे पाहियर हिन एड़पन ता अयंगर आर खेड्डन नोड़नर अरा इसुंग नलबनर। एन्ने दव दव परंपरा का नम्है परथान, नम्है पूर्वजर ही परथान, अक्कु गूटी ख्रिस्तान मंजका ख़ोख़ा हूँ जोगाबाचकम रअनर, और अदिन आर तम्है उज्जना ओक्कना नू आर अन्नेम लेखा उज्जनर ओक्कनर। कुँड़ुख़ आदिवासीर बेंजा पाही नू हूँ पुरखर ही सिखाबाचका लेकेम आर बेंजरनर का एकासे पहले रीति रिवाज रहचा अन्ने बेंजरनर और धरम मंजका ख़ोख़ा आर धरम ही कारने आर गिरजा नू हूँ कानर की असन पुरोहित पादरिस गुस्ते की अस्ते की हूँ आस आर आशीष होनर और अस्ते की हूँ असन सिंदरी लगाबअना मनी और आर अत्तु ती पहले का अत्तु ती ख़ोख़ा आर एड़पा नू आर हर रीति रिवाज नन्नर एकदन पुरखर सिखाबाचका चार एकासे का डंडा खेर्रना, डंडा किर्तअना, सन्नी पाही, कोहाँ पाही, एड़पा एरना, लोटा अम्म, अरा अदी ख़ोख़ा बेंजा, बेंजा नू मड़वा गड़ना, इबड़ा उर्मी मनी, बेंजा ख़ोख़ा चुमावन, अदी ख़ोख़ा बायना, लटई पाही, बहुरात ही नेग, इबड़ा उर्मी मनी। बेंजा पाही बारी एकासे नेग मनी अन्ने पुरखर ही सिखाबाचका अबड़ा डंडिन किम आर परंपरागत डंडिन किम आर मड़वा नू पाड़नर। कुँड़ुख़ आदिवासिर ही मझी नू ख़द्दर ही कुन्दुरका ती छठवाँ रोज नू छट्ठी मन्नर। आ परंपरान हूँ जे ख्रिस्तान मंजर केरर अक्कु गूटी आर अदिन हूँ बरकरार उइकर रअनर। आर हूँ अन्नेम नन्नर। अदी ख़ोख़ा एका बारी आलर जियन मन्नर कानर, खेअनर कानर, आ बारी कुँड़ुख़ आदिवासिर आर मुर्दन अदिन होअनर की अदिन माड़नर। अन्नेम बेसे अक्कुन हूँ ख्रिस्तान मंजका ख़ोख़ा हूँ कुँड़ुख़र तम्है खेअनर ख़ने अदिन माड़नर, अदी ख़ोख़ा गमी नन्नर। तो ईद नम्है पुरखर ही सिखाबाचका हिके कि एकअम आलस का एकअम आली जियन मंजर केरर, अदिन मंडका ख़ोख़ा अदिन गमी नन्नर। अक्कुन हूँ कुँड़ुख़ आदिवासिर ख्रिस्तान मनर की अक्कुन हूँ आर गमी नन्नर। अगर एड़पा ता उर्बस जियन मंजस केरस, होले एड़पा ता ख़ल्ल उखड़ी का संपत्ति आद उज्जना कुक्को ख़द्दर गे काली। और एकासे आद असन कुक्को ख़द्दर ही मझी नू आद बंटवारा मनी, अन्नु जेठा कुक्कोस गे कटिक बग्गे ख़क्खरई, एन्देरगे कि आस जेठा हिकदस। उर्बस अगर कोहाँ सन्नी मुक्का बेंजरका रअदस, होले कोहाँ ही मुक्का ही ख़द्दस गे बग्गे ख़क्खरओ, अन्नेम बेसे सन्नी गे जुक्की मनते कालो। पहें अगर उर्बसी ने हूँ कुक्को ख़द्दर मल्लर, होले आसी ख़ल्लो खड़ी आर ही ख़नदान नू आर ही पोता परपोतर ही मझी नू खटरी काली। और एन्ने मना गे अबड़ा जे आर ही वंशज रओर अक्कुन उज्जा लगनर आर कुँड़ुख़ मुक्का ही ख़द्दर की मन्ना चाहिए। ईद अकय चाड़ हिके। अरा विधवा मुक्का गे जब तक आद मल बेंजरई अदिगे भरन पोषण ख़क्खरओ, पहें एका बारी आद बेंजरओ कालो अदिगे तंग्है आलासी एड़पा ता संपत्ति मल ख़क्खरओ। गोद होचका ख़द्दस गे परिवार तर निर्णय ननोर, वंश तर निर्णय ननोर, अन्ने बेसे आस गे संपत्ति ख़क्खरओ। तो निमन ओर्मारिन ई वीडियोन नीम दौले ईरकर, अदिगे निमन ओर्मारिन एंग्है तरती की जोहार, धन्यवाद और जय धर्मेस। नाम उर्मी कुँड़ुख़त, ओर्मा कुँड़ुख़त नाम ओन गोट रओत, मजबूत रओत, अरा डिड़गर रओत। जय आदिवासी।